शनिध्यानं प्रवक्ष्यामि प्राणपीडोपशान्ति स्वाहा शनिग्रहाय नमः शनिवारस्य संप्राप्ते शनि होमाञ्चकारयेतु शनिध्यानं प्रवक्ष्यामि प्राणपीडोपशान्ति स्वाहा शनिग्रहाय नमः शनिवारस्य संप्राप्ते शनि होमाञ्चकारयेतु शनिध्यानं प्रवक्ष्यामि प्राणपीडोपशान्ति स्वाहा शनिग्रहाय नमः शनिवारस्य संप्राप्ते शनि होमाञ्चकारयेतु शनिध्यानं प्रवक्ष्यामि प्राणपीडोपशान्ति स्वाहा शनिग्रहाय नमः शनिवारस्य संप्राप्ते शनि होमाञ्चकारयेतु शनिध्यानं प्रवक्ष्यामि प्राणपीडोपशान्ति स्वाहा शनिग्रहाय नमः शनिवारस्य संप्राप्ते शनि होमाञ्चकारयेतु शनिध्यानं प्रवक्ष्यामि प्राणपीडोपशान्ति स्वाहा शनिग्रहाय नमः शनिवारस्य संप्राप्ते शनि होमाञ्चकारयेतु शनिध्यानं प्रवक्ष्यामि प्राणपीडोपशान्ति स्वाहा शनि होमाञ्चकारयेतु चन्द्रध्यानं प्रवक्ष्यामि मनःपीडोपशान्ति स्वाहा चन्द्रग्रहाय नमः ओम चन्द्रारिष्टे संप्राप्ते चन्द्र होमाञ्चकार चन्द्रध्यानं प्रवक्ष्यामि मनःपीडोपशान्ति स्वाहा चन्द्रग्रहाय नमः ओम चन्द्रारिष्टे संप्राप्ते चन्द्र होमाञ्चकार चन्द्रध्यानं प्रवक्ष्यामि मनःपीडोपशान्ति स्वाहा चन्द्रग्रहाय नमः ओम चन्द्रारिष्टे संप्राप्ते चन्द्र होमाञ्चकारयेतु चन्द्रध्यानं प्रवक्ष्यामि मनःपीडोपशान्ति स्वाहा चन्द्रग्रहाय नमः ओम चन्द्रारिष्टे संप्राप्ते चन्द्र होमाञ्चकार चन्द्रध्यानं प्रवक्ष्यामि मनःपीडोपशान्ति स्वाहा नमः ओम विश्वनेत्रे स्वाहा महागणपतिनो नमः ओम विराटपतये स्वाहा महागणपतिनो नमः ओम श्रीपतये स्वाहा महागणपतिनो नमः ओम वाक्पतये स्वाहा महागणपतिनो नमः ओम शृंगारिणे स्वाहा महागणपतिनो नमः ओम आशवत्सलाय स्वाहा महागणपतिनो नमः ओम शिवाप्रियाय स्वाहा महागणपतिनो नमः ओम शीघ्रकारिणे स्वाहा महागणपतिनो नमः ओम शाश्वताय स्वाहा महागणपतिनो नमः ओम शिवाप्रियाय तमं जयतराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पत आन शृण्वन्नोतिविश्वेकसादगुं स्वाहा महागणपतिनो नमः ओम घनानान् त्वा गणपतिगं भवामहे कविं कवीनाम् उपमस्त्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पत आन शृण्वन्नोतिविश्वेकसादगुं स्वाहा महागणपतिं नमः ओम घनानान् त्वा गणपतिगं भवामहे कविं कवीनाम् उपमस्त्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पत आन शृण्वन्नोतिविश्वेकसादगुं स्वाहा महागणपतिं नमः ओम नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते लंबोदराय एकदंताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरवरदमूर्तये स्वाहा लक्ष्मी गणपतिं नमः ओम नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते लंबोदराय एकदंताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरवरदमूर्तये स्वाहा लक्ष्मी गणपतिं नमः ओम नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते महागणपतिं नमः ओम गणानान् त्वा गणपतिगं भवामहे कविं कवीनाम् उपमस्त्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पत आन शृण्वन्नोतिविश्वेकसादगुं स्वाहा महागणपति ओम गणानान् त्वा गणपतिगं भवामहे कविं कवीनाम् उपमस्त्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पत आन शृण्वन्नोतिविश्वेकसादगुं स्वाहा महागणपतिं नमः ओम गणानान् त्वा गणपतिगं भवामहे कविं कवीनाम् उपमस्त्रवस्तमो ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पत आन शृण्वन्नोतिविश्वेकसादगुं स्वाहा महागणपतिं नमः ओम गणानान् त्वा गणपतिगं भवामहे कविं कवीनाम् उपमस्त्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पत आन शृण्वन्नोतिविश्वेकसादगुं स्वाहा महागणपतिं नमः ओम घनानान् त्वा गणपतिगं भवामहे कविं कवीनाम् उपमस्तवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पत आन शृण्वन्नोतिविश्वेकसादगुं स्वाहा महागणपतिं नमः ओम घनानान् त्वा गणपतिगं भवामहे कविं कवीनाम् उपमस्तवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पत आन शृण्वन्नोतिविश्वेकसादगुं स्वाहा महागणपतिं नमः ओम घनानान् त्वा गणपतिगं भवामहे कविं कवीनाम् उपमस्त्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पत आन शृण्वन्नोतिविश्वेकसादगुं स्वाहा महागणपतिं नमः ओम घनानान् त्वा गणपतिगं भवामहे कविं कवीनाम् उपमस्त्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पत आन शृण्वन्नोतिविश्वेकसादगुं स्वाहा महागणपतिं नमः ओम गणानान् त्वा गणपतिगं भवामहे कविं कवीनाम् उपमस्त्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पत आन शृण्वन्नोतिविश्वेकसादगुं स्वाहा महागणपतिं नमः ओम घनानान् त्वा गणपतिगं भवामहे कविं कवीनाम्
ధైర్య విజయ అభయ ఆయు ఆరోగ్య ఐశ్వర్య అభివృద్ధ్యర్థం ధర్మ అర్థ కామ మోక్ష చతుర్విధ ఫల పురుష కామశ్చ మే సౌమనసశ్చ మే భద్రంచ మే శ్రేయశ్చ మే భగశ్చ మే